सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 14 घंटा के स्वैच्छिक जनता कर्फ्यू समूले देश में 7 बजे सवेरे से 9 बजे रात तक लागू रहत। बेसी करके सड़क पर सन्नाटा पसरल है। 3700 रेल, 1000 हवाई जहाज के उड़ान आज बंद रहत। दिल्ली, मुंबई, चेन्नई, बेंगलुरु में मेट्रो सेवा भी आज बंद कर देवल गए है। रोडवेज सेवा या तो बंद है और न तो रोडवेज सेवा में कटौती करल गए है। सांझ पहर 5 बजे से 5:05 तक कोरोना के लड़ाई में शामिल सभे लोग के सम्मान में देश बजाव तक ताली पीटत थरिया या तो फिर बजा तक सायरन। 24 घंटा में देश में कोरोना तेजी से गोड़ पसारलक है। अब ले कोरोना के मरीज के संख्या 335 तक पहुंच गलक है। 4 कोरोना से मौत होलक है। तब खुशखबरी ये भी है कि 28 लोग कोरोना से चंगा होके अपन घरे लौट गए है। इटली में 24 घंटा में मरे वाला के संख्या 739 तक पहुंच गए है। पूरा राजस्थान 31 मार्च तक लॉकडाउन कर देवल गए है। तो उन्हें उड़ीसा के प्रमुख 12-13 गो शहर में के लॉकडाउन करल गए है। जामिया इस्लामिया के छात्र सीएए के खिलाफ आंदोलन के कोरोना के लेके तत्काल बंद कर दिलक है। गायिका कनिका कपूर के खिलाफ उत्तर प्रदेश के सरोजनी नगर थाना में एफआईआर दर्ज कर लेवल गए है। वसुंधरा राजे, सांसद दुष्यंत कुमार, उत्तर प्रदेश के स्वास्थ्य मंत्री जय प्रताप सिंह के रिपोर्ट नेगेटिव ऐलक है। जौन लोग कनिका कपूर के साथे पार्टी में शामिल हलन। मध्य प्रदेश के कांग्रेस के 22 में से 21 विधायक कल भाजपा में जेपी नड्डा और सिंधिया के उपस्थिति में शामिल हो गए, जेकर उम्मीद पलही से जतावल जा रहा है। रेलवे के न जुट रहा है यात्री सभे के टिकट वापसी के पैसा। रेलवे ई सुविधा दिलक है कि अब यात्री सभे अपन टिकट वापसी 45 दिन तक कर सका था। कोरोना के चलते आज बिहार दिवस पर कोई कार्यक्रम न होए। मुख्यमंत्री बिहार दिवस पर जनता के संदेश प्रेषित कैलन है। आज सभे मंदिर मठ बंद रहल, खाली वहां पर आरती करल जाए। गया के बाद नवादा, पटना के अलग अलग हिस्सा में कौआ मर रहा है। कौआ के सैंपल कोलकाता भेजल गए है। ऐसे जानकार कह रहा है कि कौआ में स्वाइन फ्लू के लक्षण से अलगे लक्षण दिखाई पड़ रहा है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कोरोना के कहलन चाइनीज कोरोना। उन्हें चीन अमेरिका पर इल्जाम लगा रहा है कि कोरोना अमेरिका के then है। स्पेन में 21 साथे सभे होटल बंद कर देवल गए। इटली में मौत की संख्या 4000 के पार पहुंच गए, जे चीन से बेसी है। कोरोना से दुनिया भर के 195 देश में 12,000 से बेसी मौत हो चुकल है। WHO कहलक है कि खास करके अब युवा सभे के सतर्क रहे के जरूरत है। पानी से सस्ता हो गया कच्चा तेल। 29 बच्छर में सबला निचला स्तर पर पहुंच गए कच्चा तेल के दाम। मोटा मोटी कच्चा तेल के बाजार में कीमत 13 रुपये प्रति लीटर हो गए है। जबकि पानी के कीमत बाजार में 20 रुपये प्रति लीटर है। औरंगाबाद जिला के देव सूरज मंदिर में ई बछर चैती छठ के आयोजन कोरोना के चलते न करल जाए। मगध मेडिकल कॉलेज गया में अबले कोरोना के 21 मरीज भर्ती हथन। 13 गो मरीज के यहां से भेज दिल गए है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में कल काव्य संध्या 308 के आयोजन कैल गए। काव्य संध्या में उपस्थित कवि बेसी करके कोरोना पर अपन कविता के पाठ कैलन। और अब कुछ खेल के समाचार। पाकिस्तानी क्रिकेटर उमर अकमल पर लगावल जा सका है आजीवन प्रतिबंध। दुनिया भर में उठे लगल है टोक्यो ओलंपिक रद्द करे के मांग। T20 विश्व कप में रिजर्व दिन के मांग कर सका है ऑस्ट्रेलियाई क्रिकेट टीम। ऑस्ट्रेलिया के खाली स्टेडियम में फुटबॉल और रग्बी के खेल खेलल गए। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम साफ सुथरा है, बाकी आसमान में बदरी आ जाई थे, जहां तहां कल छिटफुट पानी भी बरसल। मौसम विभाग के अनुमान है कि आज भी कहूं कहूं पानी बरस सका है। और चली चली अपने सभे के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।